ड्रामे कर रही है, ड्रामे। ड्रामेबाज है, ड्रामेबाज। बस, रो ना। ड्रामेबाज। तेरे को दिखा। क्या हो गया तेरे को? क्या हो रहा है तेरे को? दादी। घर को छोड़ के कहाँ जाऊँ? इन बच्चों को लेके मैं कहाँ जाऊँ? दादी है। तो भाई प्रिया की तबीयत कुछ, आपणे सूटां पै प्रेस करी निकिता नै सुबह, मखा मम्मी के पे और आप देखो इसको कैसे गुस्सा हो। अरे मेरी अलमारी कै नी हाथ लावै चुड़ैल। क्यों नहीं लगावा है? तो कहीं फिर देख, देख, हाँ, देऊंगी मैं। थाने वाले तेरे नहीं, मैं भी दे दूंगी थाने में। क्या कहेगी तू? दादी, मैं कोनी रहती। क्या रास्ता दादी, कुछ नहीं रास्ता, ड्रामे कर रही है, ड्रामे। ड्रामेबाज है, ड्रामेबाज। बस, रो ना। ड्रामेबाज। जा निकल के, जा तू, जा निकल के। तो चिमटा लाए। हाँ। जा तू निकल के, जा यहाँ से, जा निकल के। हाँ। ड्रामेबाज। क्या हो रहा है तेरे को? दिखा। क्या हो रहा है तेरे को? क्या हो रहा है तेरे को? दादी, ऐसा मत मार। क्या कर दिया? जान दे। तू भी दादी इसके साथ लगी हुई है। अरे ये पहले बीमार पड़ी तो तुम रख के दे। क्या हो रहा है? कुछ नहीं हो रहा है सांडनी को, उसको कुछ भी नहीं हो रहा है। सांडनी का कुछ हाँ, क्या हो रहा है इसको? ऐसे ड्रामेबाज है ये। सांडनी सिर पे चढ़ी रहो। पागल औरत। ड्रामेबाज है, ड्रामेबाज। देख कैसे वो कर रही है। ऐसे करूंगी जब तक नहीं निकलती यहाँ से। जब तक नहीं तकड़ी है, हमारी चुप रही जा, तुम्हारी बोलना ना, हाँ। हमारी ठीक हो जाने दे। ये, इसकी तो इतनी लंबी जुबान है, इतनी लंबी, ये चुप हो जाएगी। तुम क्यों मेरे पर दादी, आप भी आराम से बैठ जाओ, नहीं आपको भी देख लियो। निचली बैठी रहो। आपसे मैं तमीज से बात कर रही हूँ। काम आने आते हो, मार नहीं खाऊंगी तो किसी की भी मैं। क्या मारा है इसका? नहीं मार तो पहले पड़ी है, तुम पहले भी मार क्या बीमार है ये? ड्रामे कर रही है ऐसे ही। ड्रामे, ड्रामे, क्या ड्रामा हुआ है वो? जैसा ये कर रही है। सब दिन कटिया कर रखे और रोटी कुछ नहीं हो रहा इसका। इसका हाड़ पाट रहा है, सारे अच्छी भली है। उठर करे करा खा और दो खाट कर। ये खा रही है, करे करा तो ये खा रही है। चुप कर रह जा। थारी क्यूकर जीभ पकड़ आई बे, कैंची की तरियां चालै तर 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 तर। बस ये चुप हो जाए, बोलो ना तुम। अच्छा ना लगे, जुबान ते कुछ कह ले, दूर हो। फालतू ना भौंका। तन्ने मरा उरा। बोले ना रही हम ना उरा। चुप रहो, रोवे ना। बस। मैं नहीं रहती, मेरी इस औरत ने मेरा सब कुछ उजाड़ दिया, अभी भी नहीं। ये तो तन्ने काटे, हम नहीं काटे, शायद काटे। जाते तेरे घर तू यहाँ से चली जा ना, मेरे को तो इतना मजा आएगा, मैं तो ऐसे नाचूंगी। अगर तू चली जाएगी, तू चली जा ना यहाँ से निकल के। क्या तू चली जाएगी? हाँ, ऐसे खुशियाँ मनाऊंगी मैं तो। ये तो मनाऊंगी। तो सारे चली जा ना यहाँ से। दोपहर का टाइम हो रहा है, सारे दिन भर आज लाइट भी कोनी है, गर्मी इतनी हो रही बहुत ज्यादा। मेरे तो गर्मी की वजह से भी सर में दर्द बहुत लग रहा है। देख प्रिया, जो मतलब तेरे पास वो गले का हार है, उसमें से थोड़ा सा मेरे को भी दे दे। तू ना जैसे तू डालती है, मेरा भी तो गला खाली पड़ा है, मैं भी कुछ बनवा लूंगी। अच्छा, और क्या चाहिए तेरे को? हार के अलावा और भी चाहिए होगा? सुन लियो और इसकी जो बात। चीजें है तो इनका ही है ना, इसी घर का है ना वो। इस घर का नहीं, एक दाना भी मेरे माँ बाप ने दे रखा मेरे ते, समझ क्यों, इन्होंने कुछ नहीं दिया? इन्होंने दिया था, कानों के दिए थे, बेच दिए तेरे पति ने। अच्छा, मेरे पति ने बेच दिया? हाँ। ऐसे ही झूठ बोल रही है। मेरे को कोई शौक सब कुछ इनका ही दिया होया, सब कुछ इन्होंने कुछ नहीं दिया मेरे को, समझ गई? अपने पति तै बनवा ले, तेरा इतना जी करे सोने का हार पहने। नहीं, उसमें से लूंगी मैं, है तो इसी घर का ना, उसमें से थोड़ा सा। नहीं है कुछ भी मेरे पास, कान खोल के सुन ले ना, मेरे गेल दांत मारे, मेरे तेरे गेल बोलने का कोई मन नहीं है ना, मेरे पास कोई सोने का हार है ना, मेरे पास कुछ है। है क्यों नहीं मेरे पास? झूठ क्यों बोल रही है? झूठ क्यों बोल रही है तू ऐसे? तो ये देखा तेरे मेरे पास? और क्या देखा? मैंने कितनी बार देखा है। फिर कहाँ है, दिखा। कोई नहीं, ओ दे उसकी चाबी दे अलमारी की। मेरे पास नहीं है अलमारी में, अलमारी के तो कोई चाबी नहीं लग रही है, खाली पड़ी थोथे अलमारी तो। कहीं और रख रखे होगा तूने। हाँ। कहीं और रख रखे होगा, आजा दिखा मेरे को। जा, दिमाग नहीं खराब कर। तू खड़ी हो एक बार, दिखा। मैं क्यों दिखाऊं? झूठ बोल रही है, मेरे पापा का है, मेरे पापा ने दिया। हाँ, दिया। तेरे पति ने कुछ नहीं दिया। हाँ, दिया मेरे बाप ने। आ जा फिर तू मेरे साथ चल। मैं क्यों आऊं? कोई नहीं, मैं पूछूंगी उनसे किसने दिया। किससे? बाकी है इनके घर का ही वो। इनके घर का नहीं है कुछ भी। खुद देख रही हूँ जाके। ये चुड़ैल ने तो खा ली जमा। के कहूँ मैं? अरे दूर मर ले, के कर? क्या दूर मर ले, क्या मर ले तू? तो आप मेरे को देखने दे ना, फिर तेरे को कोई नहीं है। अलमारी में नहीं आ। अभी तो कह रही थी अलमारी में कुछ नहीं है। आप देखो, अलमारी में ये बोल रही थी कुछ नहीं है। आप देखो इसको कैसे गुस्सा हो। अरे मेरी अलमारी कै नहीं हाथ लावै चुड़ैल। क्यों नहीं लगावा है? तो कहीं फिर देखने देख, बच्चा तो देख, करने तो देख, देखने तो देख। ये रखा होगा कहीं। कपड़ों में नहीं यूं करा, समझ गई? अच्छा। दूरा लौटता है। तो मेरा ना तू हट यहाँ से। मैंने न्यू नहीं लाया, मेरी पहले ही तबीयत खराब है। मैं कहने लग रही, तू बहुत पछताओगी, मैं तेरे सीधी थाने में घसेड़ लूंगी। बस थाने में धमकी देती है। हाँ, देऊंगी मैं। थाने वाले तेरे नहीं, मैं भी दे दूंगी थाने में। क्या कहेगी तू? न्यू कहेगी कि मैंने इसके पति के साथ फंसा रखा मैंने। क्या फंसा रखा? चल बाहर निकल। क्यों निकल बाहर यहाँ से? तू निकल यहाँ से बाहर। मैं तो देखने, एक बार चेक करने दे मेरे को। हाँ, आ रहा है, चल, कर। देखने दे। अभी तो बोले थी अलमारी में कुछ नहीं है। जब सुन मेरी बात। तू मर जाएगी, तेरी फोटो मैं चढ़ा दूंगी यार, जद पैर भी है रज रज के। तू क्यों नहीं मरती? तेरी मैं भी मर जूंगी, तू टेंशन नहीं ले, बस जब मौत आ जाएगी तो पापा मर जूंगी। तो भाई मम्मी लाग री प्रेस करण। अरे भाई, एक प्रेस सलवट सलवट सारे गेर रखे मेरे आगे। तो उसके प्रिया का सूट है, उसका आयो? प्रिया का आयो तो। उन्नै आपणे सूटां पै प्रेस करी निकिता नै सुबह। मखा मम्मी के पे अर प्रिया के पे सूट कर दे। उनका मैं तो मम्मी के पे कर सकूं, प्रिया के सूटां पे मेरे पे नहीं प्रेस होंदी। वो दे कड़ी नहीं करती मम्मी। इतनी बैंसलखोर है यार, मेरी ये गलती है भाई, मैंने दो दो शादी करी है तो भुगतना तो हुआ है भाई। ये फिर दो दो, जद मैं हाथ में दो दो लाडू लेने की सोचूं था भाई, माँ एक कान तो रोटी पूछेगी, एक कान तो चूरमा पूछेगी। मानने के भी हमें यही हाल होएंगे। खा ले, खा ले। दोनों काना फंस गया भाई। सच्ची में जब तो अलग और चाहे दिमाग में, दिमाग खराब हो गया था, पर ये नहीं बेरा भाई, पत्नी पत्नी होती है। अरे बैर मुंह नहीं मारने चाहिए। चल भाई, मेरी निकिता तो पहला शादी हो गई थी, जब बीच में भी तो ऐसे थी, जब इतने साल कड़े गायब रही थी यार, जब प्रिया से मेरी शादी हुई, जब क्यों आई मारे उसमें कुंडली मान और फिर मेरे पास। हाँ बेटा। निकिता मस्ती मारती है हमारा। मारती है? कोई नहीं, तो मम्मी दादी को बता दिया कर, मैं बोल लूंगा। जब की नहीं बताता तो मेरे को बताऊं उसने मैं दोनों का मारा। भाई यहाँ पे दीवू की बुई का फोन आ रहा, प्रिया लेकर आई, अंदर बाजन आया था। ये दीवू नू कहा बुई से बात करूंगा, बुई से। अर दिए कनिक्स भी नाराज हो गया, नू कहा मन्ने दूसरी बुई से करनी है। दूसरी से करनी है बेटा। देवी तो खुश हो गया भाई। बोल। किसका फोन है दीवू? दिखा नहीं रहा। बोल बुई, आ जाओ। देख, देख, अपना चेहरा नहीं दिखा रहा। दिखा दे। तो भाई प्रिया की तबीयत पूछने खातर फोन आया। भाई मेरी बहन तो मेरी मम्मी ने भी समझांदी रहे, पर के करां भाई, मेरी मम्मी भी थोड़ा हो रही। प्रिया दवाई ली है? दवाई ली है? ली है मैंने दवाई। चलो कोई नहीं, थोड़ा बाहर चलो, ऊपर लेकर चलो, थोड़ा और मन हो जाएगा। मैं तो बेशर्मी की सारी हदें पार कर दी, मेरे ते तो कवे जो कवे। मैं तो सुनन लगी हूँ, पर दादी ने भी कुछ कुछ कहा है, मेरे बच्चों ने भी कुछ कुछ कहा है, छोटे छोटे बच्चे हैं, इन्हें भी नहीं बख्श दिया चुड़ैल। ये मेरे इतने प्यारे प्यारे बच्चे, जाने के लिए तो मेरी बहन ने कहा तू चली जाए घर को छोड़ के, कहाँ जाऊँ इन बच्चों को लेके, मैं कहाँ जाऊँ? दादी एक बुड्ढी बेचारी इतनी बीमार थी, अभी तो बड़ी मुश्किल से ठीक हुई है। न्यू लोड़ है दादी ने भी न्यू धक्के दे दे कर। बहुत दुखी हो रही, देखी को नहीं जाती मेरे से हालत। मेरी बहनों, मन्ने सिर्फ आप लोगों का सहारा है। प्लीज चैनल को जरूर सब्सक्राइब करना और प्लीज मुझे आप लोगों के सपोर्ट की बहुत ज़रूरत है, बहुत ज़्यादा। प्रिया के कहने पर एक बार चैनल को जरूर सब्सक्राइब कर लेना मेरी बहनों, मैं आपकी बहन कहने लग रही हूँ। और कमेंट करना, मैं आप लोगों के कमेंट के जवाब आज तो दे नहीं पाए, आज मेरी हालत सही नहीं थी।